जिला बलौदाबाजार अंतर्गत सिमगा नगर म जिला सहकारी केंद्रीय बैंक अध्यक्ष पंकज शर्मा पहुंचिस। सिमगा नगर के कांग्रेसी कार्यकर्ता मन फटाका, नाच गाना, राउत नाचा के साथ स्वागत करत हुए सिमगा सामुदायिक भवन लेके पहुंचिस। अध्यक्ष पंकज शर्मा सिमगा नगर के महिला मन ले मुलाकात करके महिला मन ला साड़ी वितरण करिस। सिमगा के कांग्रेसी कार्यकर्ता मन ले भी मुलाकात करिस अउ कांग्रेस सरकार के योजना के बारे म किसान, युवा, महिला मन ला जानकारी दिहिस। ग्राम डोंगरिया म शेड निर्माण के भूमि पूजन भी करिस। ग्राम रोहरा म ग्रामीण मन ले मुलाकात करिस। ए बेरा म कांग्रेसी कार्यकर्ता मन हजारों के संख्या म उपस्थित रहिन। पंकज शर्मा जी हमर कांग्रेस पार्टी के बुलावा में आए रिहिस हवय। हमर युवक कांग्रेस के लइका मन बाइक रैली निकाल के भव्य स्वागत करिस। साथ ही साथ सामुदायिक भवन सिमगा में कांग्रेस के कार्यकर्ता मन बहुत अच्छा अभिनंदन करिस, स्वागत करिस। संग में हमर सिमगा ब्लॉक के ग्राम डोंगरिया में शेड निर्माण के भूमि पूजन करिस। ग्रामवासी मन बाजा गाजा के साथ बहुत अच्छा स्वागत करिस। साथ ही साथ बैंक के कर्मचारी मन के भी समीक्षा बैठक लीस, जिहाँ जिहाँ किसान मन के शिकायत रहिस, ओकरो निराकरण करिस।